भक्तजनों, आपका हमारे चैनल दैविक मंत्र पर हार्दिक स्वागत है। भक्तजनों, इस कलयुग में देवताओं में भगवान शिव के बाद इन्हीं के रौद्र रूप महावीर बजरंगी बली ही ऐसे देवता है जो अपने भक्तों पर शीघ्र प्रसन्न होते हैं। इनके छोटे छोटे उपायों व मंत्रों से वे तुरंत प्रसन्न हो जाते हैं। साथ ही सच्चे मन से व पूर्ण श्रद्धा पूर्वक की गई पूजा व इनके मंत्रों का जाप या श्रवण कभी बेकार नहीं जाती। इसीलिए ऐसे ही उपायों में से एक प्रमुख स्तुति मंत्र है जो बहुत शक्तिशाली है और अपार शक्ति से युक्त है, साथ ही अद्भुत फलदायी व चमत्कारी है। भक्तजनों, इस मंत्र को खुद भगवान श्री राम ने रचा है और इतना ही नहीं, इस हनुमत स्तुति मंत्र का पाठ प्रभु श्री राम ने स्वयं रावण से युद्ध के समय किया था। इस स्तुति मंत्र के पूर्ण लाभ से जीवन के सभी दुख व संकट दूर हो जाते हैं। साथ ही जीवन में आ रहे कष्ट या परेशानी से छुटकारा मिल जाता है। साधक के जीवन में अचानक खुशियां आ जाती हैं, वह हर तरह से संपन्न होने लगता है। तो आइए भक्तजनों, ज्यादा समय ना गवाते हुए प्रभु श्री राम के परम सेवक महावीर हनुमान जी के इस सिद्ध चमत्कारी मंत्र का उच्चारण कर लेते हैं। परंतु उससे पहले हमारे चैनल दैविक मंत्र को सब्सक्राइब जरूर कर ले, साथ ही बेल आइकन को ऑल पर जरूर क्लिक कर लीजिएगा और कमेंट्स बॉक्स में जय जय श्री राम, जय हनुमान अवश्य लिख दीजिएगा। भक्तजनों, मंत्र इस प्रकार है। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं धनुजीवन कृशानुं ज्ञानिनां ग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणां दिशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं धनुजीवन कृशानुं ज्ञानिनां ग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणां दिशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं धनुजीवन कृशानुं ज्ञानिनां ग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणां दिशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं धनुजीवन कृशानुं ज्ञानिनां ग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणां दिशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं धनुजीवन कृशानुं ज्ञानिनां ग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणां दिशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं धनुजीवन कृशानुं ज्ञानिनां ग्रगण्यं
सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं धनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं धनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं धनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं धनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं धनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं धनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं धनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं धनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि।
अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं
सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं धनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं धनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं धनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं धनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं धनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं धनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं धनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं धनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि।
अतुलिते बलिधामम् हेमिशैलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशैलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशैलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशैलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशैलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशैलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशैलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशैलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशैलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यम्
सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि।
अतुलिते बलिधामम् हेमिशेलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यम् सकलिगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशेलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यम् सकलिगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशेलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यम् सकलिगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशेलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यम् सकलिगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशेलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यम् सकलिगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशेलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यम् सकलिगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशेलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यम् सकलिगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशेलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यम् सकलिगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशेलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यम्
सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि।
अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं धनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं धनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं धनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं धनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं धनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं धनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं धनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं धनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाविदेहं धनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं
सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवन कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि।
अतुलिते बलिधामं हेमिशेलाभिदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाभिदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाभिदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाभिदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाभिदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाभिदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाभिदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाभिदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशेलाभिदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं
सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामं हेमिशैलाभिदेहं दनुजीवं कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यं सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि।
अतुलिते बलिधामम् हेमिशेलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यम् सकलगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशेलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यम् सकलगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशेलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यम् सकलगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशेलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यम् सकलगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशेलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यम् सकलगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशेलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यम् सकलगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशेलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यम् सकलगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशेलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यम् सकलगुणे निदानं वानराणामधीशम् रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलिते बलिधामम् हेमिशेलाभिदेहम् दनुजीवन् कृशानुं ज्ञानिनामुग्रगण्यम्
सकलगुणे निदानं वानराणामधीशं रघुपति प्रियभक्तं वातजातं नमामि।